ल्यो भाई छोरे, माणस में अर लुगाई में बुनियादी रूप तै कसूता ए भेद होवै, जिसका मन्नै आज बेरा पट्या भाई। माणस धोरै सारा सौदा होते सुहाते भी न्यू सोचेगा, चलो काम चाल रह्या, कर लेना गुजारा। परंतु लुगाई की सोचण शक्ति माणस आली तर्ज पै काम नहीं करती, वो उसकी जमा ए अलग विचारधारा हो भाई। व्लॉग में आगे चाल के थमनै ही बताऊंगा, वो लुगाई क्यूकर के सोच्या करै। पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां। बहुत घणे दिन बम्बई में लगाणे के बाद भाई आज मेरा प्रोग्राम था घरां वापस जाण का। भाई चा चढ़ रहे थे, कल भी मैं जल्दी छुट्टी लेके आ गया था भाई, 8-7 और पहले आ गया था। मखा भाई जाके तैयारी तुरी पकड़ूंगा भाई, किमे लत्ते कपड़े पैक करूंगा, मन्नै छुट्टी दे दो। इस कारण तै भाई सवेरे जल्दी आंख उघड़ जाती है, 8, 8:30 बजे मेरी आंख उघड़ जाती है। फटाफट अपणा नहा धोई करता हूँ, उसके बाद गाड़ लेता हूँ टी शर्ट। मखा चाल आज तो ब्रेकफास्ट करे आवां। भाज कै नै पहुंच जाता हूँ भाई ब्रेकफास्ट वाले कमरे में। भाई कई प्यारे भाई मिलते हैं, बोल्या जी बताओ क्या खाओगे, क्या खाओगे? मखा भाई आज मन्नै फुर्सत कोनी, बस झटपट दे दे, जो सा सौदा तैयार हो रहा है भाई वो ही भीतर में होज लूंगा। आड़ै तै मन्नै भाई दो तीन ढाल की मैं खाई, मूसली मासली बोल्या करै भाई, उसके साथ एक अवाकाडो का बणाया करै भाई, पेस्ट सा बणाया करै, वो खाता हूँ, फ्रूट खाता हूँ, उसके बाद भाज लेता हूँ वापस कमरे की तरफ। जाते सब तै पहलां तो भाई अपणा बटुआ काढता हूँ, इननै एक लॉकर सा दे रख्या, उसके बाहर नंबर से घालणे हो, फेर यो खुल्या करै, उसमें तै काढ लेता हूँ। मखा तू आड़ै छोड़ के जागा ना तो इसनै। फेर मैं लगाता हूँ फोन पै होटल के रिसेप्शन पै, मखा भाई न्यू न्यू करके मन्नै वापस आणा, 3 तारीख नै लत्ते कपड़े थामे राख लो, के करूंगा मैं ढो के ले जाऊंगा, फेर उल्टे ल्याऊंगा। लेकिन अगले भाई मना कर जाते हैं, बोल्या जी बक्से में घाल के धर दो। बोल्या बंद बक्सा तो हम राख ल्यांगे भाई, खड़े खड़ाए लत्ते कपड़े कौन राखै रै? मखा खसमो दूसरे प्रेस करणे पड़ेंगे भाई, तैयार करके धर राखे एक नंबर के, क्यूं खामखा खड़दू करो, न्यू के न्यू धर लो नै। लेकिन जब ये भाई मना कर जाते हैं तो अपणे के आट लागै थी, बस सारे लत्ते कपड़्यां नै मोस मास के उल्टा ए सूटकेस के भीतर ठोक देता हूँ, बैग के भीतर ठोक देता हूँ। उसके बाद मेरे ध्यान में आती है, मखा भाई छह कपड़े धुआणे हैं, वे भी दे दे इननै। सारा काम कर करा के भाई 5 एक मिनट झांखी धोरै बैठा था, मखा सांस ले ले माड़ा, बस दिख जाता एक माणस कुत्त्यां नै खिलावै था। मखा देख ले भाई, फाइव स्टार में कुत्त्यां नै भी लेके आवैं हैं लोग। मन्नै लत्ते कपड़े तो सारे पैक कर दिए थे भाई, जूते रह गए थे भाई, दो तीन जोड़ी जूते थे। फेर लगाता हूँ फोन पै, जूत्यां का बैग दिया करें, शू बैग बोल रहा है, मखा भाई शू बैग भेज दो और एक अखबार भेज दो। जैसे मन्नै अखबार खोल्या भाई, दो खबर आ रही थी भाई, एक तो जहाज में आग लाग गई थी इंजन में भाई, चार पांच माणस जळ गए थे भाई, एक जहाज में और गड़बड़ हो रही थी। मखा लगदा इसी खबर क्यों दिखावै, आज मन्नै जहाज में बैठणा है। अरे धर कै नै ऊपर आला का ध्यान भाई, काळजे नै माड़ा करड़ा करता हूँ। मखा भाई जिस दिन आवैगी उस दिन तो आवैगी भाई, के जहाज करैगी के रेल करैगी, कोई बात कोनी भाई। बुला लेता हूँ एक भाई नै, मखा भाई सौदा सपटा मेरा तैयार है भाई, नीचे ले चाल इसनै। आकै नै रिसेप्शन पै पता करता हूँ, मखा भाई किमे पीसे धेले तो नहीं रह रहे, बताता है, बोल्या भाई साहब 250 रुपये देणे पड़ेंगे आपनै। मखा चल ठीक है भाई, दे देता हूँ 250 रुपये। नै पूछी भी कोनी, मखा क्यां खात्तर देणे, मखा छोड़ नै यार, कै दिन फ्री का राशन खा लिया। अर अपणी टैक्सी आई तैयार खड़ी थी भाई, झोला झंडा धर के सफर कर देते हैं जारी। बोल्या जी कौन सा टर्मिनल पै जाणा है? मखा भाई शायद 2 नंबर पै जाणा। दाऊं चेक करता हूँ, मेल कर राखी थी, टिकट में लिख राख्या था 2 नंबर पै पहुंच जी इंडिगो। ड्राइवर भाई नै भाई इंडिगो के बारणै आगै अपणी टैक्सी डाट दी भाई, झोला मेरे तै दे देता है भाई। ड्राइवर भाई का करता हूँ बार बार धन्यवाद भाई। उसके बाद आपां नै वो एक काम कर राख्या था डीजी यात्री आला भाई, सारा सौदा आगै तै आगै आप होता चला गया। मन्नै कित्ते भी लैन में लागण की कोई जरूरत नहीं पड़ी भाई, जाके अपणा बोर्डिंग पास प्रिंट कर लेता हूँ, ऑटोमेटिक मशीन लाग रही है भाई, उसके भीतर अपणा नंबर सा गेरणा हो, पीएनआर नंबर गेरो और भाई यो पास काढ दे है। ले जाकै नै पास भाई लाग जाता हूँ अपणा सिक्योरिटी आली लाइन में भाई, बेल्ट काढणा भूल जाता हूँ, टू टू बोलण लागी, मखा भाई जमा ए ध्यान में कोनी रही भाई, ओड़ै काढता हूँ अपणी बेल्ट भाई। उसके बाद तळै उतरते ए दिख जाता है ऑटो टाइप। ले जी महाराष्ट्र के स्पेशल भाई अल्फांजो आम आपनै आड़ै दे देंगे भाई, एयरपोर्ट के गेट पै दे देंगे भाई, घरां ले जाओ भाई, बाळक बच्चे राजी हो जांगे। मेरे समझ में आ जाती भाई, एक नंबर के आम होया करै भाई, तुरंत करता हूँ ऑर्डर की कोशिश। तो यो सारा का सारा सौदा भाई आउट ऑफ स्टॉक पाता भाई, एक भी सौदा नहीं पा के दिया। मखा चलो भाई कर्मां में कोनी भाई। उसके बाद जैसे गेट कान्नी जाण लाग रहा था भाई, पाणी ए पाणी पड़्या, एक जगह भाई कसूती आकृति बणा राखी थी। यान ती आकृति देखणे के बाद भाई अखबार ठा लेता हूँ भाई, अखबार के भीतर एक और खबर मिलती है, बोल्या भाई सोलर का सिस्टम भी आगै आगै खत्म हो जाएगा भाई, छत के ऊपर ये हवा तै चलण आले पंखे से लागेंगे भाई, इन तै बिजली बणैगी 24 घंटे। तो कई बार भाई ढीला चालण का भी फर्क हो जा माणस का भाई, ढीला चाल रहा था भाई, सारी जनता नै अपणा सोलर छत पै टकवा लिए थे, बिजली बणावै थे गद्दा गद्द। मन्नै भी कह्या करते टकवा ले रै, टकवा ले, लेकिन ढीला की वजह तै टकवाया नहीं था। ये बेरा ये हवा तै चालण आले पंखे भी और घणी बिजली बणावैं, ये तो रात नै बणावैंगे भाई, 24 घंटे बिजली बणावैंगे, या तो और बढ़िया बात है। मखा चलो माड़ा और आ लेण दे आगै नै भाई, इसकी ट्राई मारांगे आगै चाल के। इतणे में भाई भीतर चढ़ाण लाग गए जहाज के भाई, अपणे दिखा के टिकट टुकट चढ़ जाता हूँ। मन्नै कूण आली सीट ले राखी थी, जाके कूण आली सीट पै बैठ्या था, इतणे में आ जाता लुगाई का फोन, बोल्या माणस क्यूकर के प्रोग्राम है। आता हूँ लुगाई नै, मखा भाई जहाज के भीतर बैठ लिया भाई, टेम हो लिया था 1:30 बजे के आसपास का, मखा भाई 2 बजे के आसपास यो उड़ैगा भाई, 4, 4:15 मन्नै तार देगा उड़ै। पूछती है लुगाई, बोल्या आगै क्यूकर के भाई टैक्सी टैक्सी कर राखी है, क्यूकर के प्रोग्राम है, कैसे क्या होगा? मखा न्यू न्यू करके अपणा एक बहुत ही प्यारा भाई है भाई, मौसी आला छोरा, वो लेण आवैगा स्पेशल आड़ै बारणै आगै एयरपोर्ट पै। दूसरी तरफ तै दिखाओ लुगाई, बोल्या साग सब्जी बणाई कोनी गई भाई, हमनै तो छोले छाले मंगाए थे, इनके सारे रोटी खाण लाग रहे, न्यू गुजारा करण लाग रहे। मखा तू गुजारा क्यां तै करै भाई, काचे काटां लुआ ले कोए रोटी पोण आली। परंतु बताते लुगाई, बोल्या कोशिश तो मन्नै घणी ए करी, पर किते सूत तो नहीं बैठ रहा भाई, न्यू किसनै धक्के तै पकड़ के ला ल्यां। मखा बात तो या भी ठीक कह लिया, तो तन्नै लाणी पड़ेगी भाई, इसमें तो मैं के कर सकूं हूँ। इसी प्रकार तै भाई लुगाई तै घणी हाण तै बात होती है भाई, दिखाती है नए तै नया स्टॉक आवै गद्दा गद्द भाई, सारा अपणा दुकान की मैनेजमेंट करणा। मखा इब तो तन्नै करणा आएगा, इब तो के दिक्कत रहेगी? बोल्या ना, इब भी मन्नै आया कोनी, इब भी अड़चन रह रही है मेरै। समझाता हूँ लुगाई नै, मखा जिस तरह तै बुराई नै भाई सारा दिन अपणा मक्कारी करणा सिखा दिया भाई, खाट पै पड़णा सिखा दिया, बस सोणा सिखा दिया, उससे तै आच्छा ही जो है ना माणस नै हळ चलाणा भी सिखा दिया करै। वो हमारी बातचीत चलते चलते बस समय हो जाता है 2 बजे के आसपास का, बस जहाज नै उडारी भर ली, उसके बाद कट जाता है सिग्नल। भाई लुगाई का फोन टेक देता हूँ नीचे, मखा इब तो के बात करांगे भाई, माड़ी जहाज नै ऊपर उडारी भरी ए थी भाई, लेके आ जाती है मैडम खाण पीण का राशन। तीन चार तो पैकेट दे जाती है, भाई लिफाफे दे जाती है, भाई एक दे जाती है सैंडविच अर भाई एक दे जाती है जूस सा दे के जाती है, बोले आम का अर भाई अपणा तुलसी माता का जूस है इसमें। मखा ठीक है भाई, खोल के देखता हूँ के के माल मसाला इन सारे सौदे के अंदर है। मैं तो चौळां का सौदा था भाई, चौळ अपणा फुला के भूंद के भाई उनके ऊपर नूण मिर्च गेर राख्या था भाई, एक के भीतर अपणा दाणे से थे, बेरा ना के थे भाई, जुकर किशमिश होया करै भाई, न्यू था किमे खाण का सौदा। उड़ते जहाज के भीतर भाई इन सारे सौदा का एंजॉय लेता हूँ। और एक और बढ़िया सूत बैठ रहा था भाई, मेरे सारा कोई माणस कोई लुगाई नहीं बैठा था, बस सारी सीट खाली पड़ी थी भाई, ने फिर हम अपणी टांग पसार के बस सफर का लेता हूँ एंजॉय। करीबन 4 बजे के आसपास भाई धरती के भीतर आके, दिल्ली के भीतर आके भाई पंजा टेक दिया जहाज नै अपणी भाई, नाश्ता तळाण टेक दिया भाई, ठीक ठाक टेक दिया भाई। ऊपर आळे का बार बार धन्यवाद करता हूँ। मखा भाई अखबार में जो जो सौदा पढ़्या था भाई, अपणा गैल कोनी बण्या, बहुत बहुत धन्यवाद है। एयरपोर्ट तै बाहर लिकड़ण लाग रहा था भाई, डीजीसीए के कई भाई मिल जाते हैं, बस सारे भाइयों के साथ रामा कृष्णी होती है भाई। उसके बाद लगाता हूँ फोन अपणे प्यारे मौसी आळे को, मखा कड़ै के रह गया, बोला जी मैं न्यू करके टर्मिनल 3 पे आ गया। मखा आ जा तो फटाफट लिकड़ लिया मैं तो। करीबन करीबन बस 10 एक मिनट बाहर खड़ा होकर बाट देखता हूँ, न्यू कई भाई बाहणां तै मुलाकात करता हूँ, उसके बाद आ जाता अपणा मौसी आळा, उसके भीतर धर देता हूँ झोळे का, मखा चाल भाई चालांगे। बन 1.5 1.75 घंटे का सफर करने के बाद हम लोग महम पहुंच जाते अर बताता है मौसी आळा, बोल्या भाई आड़ै कसूता ए जूस बणाया करै एक भाई, बस तन्नै जूस प्या के ल्याऊंगा, बस स्पेशल छोरा है, चाल चालांगे, आइसक्रीम गेरैगा, ड्राई फ्रूट गेरैगा, बेरा ना के के सौदा गेरैगा। फेर थमनै बेरा भाई ना तो अपणा पास वैसे भी नहीं, अर भाई तारीफ घणी कर राखी थी, तो नाट्या ए कोन जा, बस चले जाते, भाई नै बड़ा ए गिलास जूस का प्या दिया। उसके बाद दो चार भाइयां तै और म्हारी मुलाकात होती है रास्ते में। इब अपणा मौसी आळा तो उतर जाता है, बोल्या भाई मन्नै तो हाँसी तार दे, मन्नै एक गाड़ी पकड़ा देता, बस डिजायर पकड़ा देता ऑटोमेटिक, बोल्या या गाड़ी ले चाल तू, या सार ले चाल भाई, इसकी वीडियो बणाणी, या गाड़ी बेचणी है आपां नै। चलो मखा कोई दिक्कत आळी बात नहीं भाई, लेके गाड़ी माड़ा चाल्या था, कसूता अंधघोर आ जाता, आंधी तूफान आ जाता। उसके बाद देखता हूँ भाई एक लाइट सी चसै थी इसमें पेट्रोल आळी, पूछता हूँ फोन करके, मखा क्यूकर, के घलैगा, बोला निकड़ू पेट्रोल घलैगा इसमें। डलवा के 500 रुपया तेल भाई खैंच देता हूँ गाड़ी नै। उसके बाद लगाता हूँ लुगाई धोरै फोन, मखा कड़ै के, बताती है न्यू न्यू करके, बोला दुकान में यहाँ कसूती आंधी आ रही है, न्यू ज्ञान करिए जब पहुंच गया तो आड़ै आ जाइए। मखा मन्नै तो 9 बज जाए, बोला कोई ना, 9 बजे ताईं आड़ै पावांगे हम। सीधा पहुंच जाता हूँ दुकान के अंदर, भाई लुगाई अपणा माल मूल काढण लाग रही थी, अपणी कार्रवाई करण लाग रही थी। आधा पौणा घंटा और लगता आड़ै भाई, 9:45 बजे के आसपास यहाँ से निकलते हम लोग वापस घर के लिए। घरां जाते बेरा पड़ता है भाई, लुगाई नै तो काचे सोफे मंगा राखे हैं भाई, काचा बेड मंगा राख्या भाई। कई दिन का म्हारा बेड टूट रहा था, सोफे टूट रहे थे, मैं तो न्यू में गुजारा करूँ था, लेकिन पाछै तै भाई इन दोनों नै कर दिया कार्रवाई। साथ बताती है, बोला मैं तो बाट ए देखूँ थी बाळक बच्चे कद आवैंगे भाई, बेड भारी घणा था मेरे पै, अदला बदला करया कोनी ग्या भाई, दूसरा इस बेड में सामान घणा, पुराणा बेड में, न्यू ज्ञान करांगे भाई, रात नै बेड की अदला बदली करांगे। अरे मखा लुगाई बेड की तो भाज के जा भाई, रात रात नै घर में तो आड़ै पावैगा, सवेरे कर ल्यांगे। लेकिन बताती है लुगाई, बोला सवेरे फुर्सत कोनी लागती भाई, दुकान पर जमा ए फुर्सत कोनी भाई, मन्नै तो 9, 9:30 बजे जाणा पड़ै है। तो मखा कोई दिक्कत आळी बात नहीं भाई, आधा पौणा घंटा लागेगा, इब्बे कार्रवाई करते हैं। बोले बुला लेता हूँ प्यारे बेटा नन्हे शैतान को, मखा आजा बेटा, बेडां की अदला बदली करांगे भाई, तुरंत पहुंच जाते भाई, पाड़ते हैं सारे लिफाफे हैं। फिर जैसे बेड घाल्या भाई, पता चल जाता माड़ा बड़ा आ गया भाई, म्हारे बेड के सारे बिजली के बटन दे राखे हैं भाई, इसके सारे कुर्सी दे राखी थी, उनके पाछै लुक जा सारे के सारे बटन। मखा लुगाई कड़ै तै चार्ज कराएं, कड़ै तै एसी चलावांगे। सारा दिमाग लगाणे के बाद बणाते हैं सलाह, मखा कुर्सी टेबल से जो दे राखे हैं ना भाई, इन्हें कूणा में ला दे भाई, बीच के बटन खुले राख ले भाई, साथ बैठाण की कोई जरूरत कोनी। इन बेड बेडां की अदला बदली कराए थे भाई, आ जाता अमरीका तै फेसबुक आळे भाइयां का फोन, बोल्या भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण नै आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं उनके नाम हैं गौरव उपाध्याय, आनंद फोगाट, संदीप शर्मा, नानू, कुलदीप सिंह संधू, अंकित चौधरी, सुरेंद्र पंचाल अर ललित गर्ग भाई। फिर लेते हैं भाई नए बेड पर नींद का एंजॉय और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां नै अजीत राड़ भाई की राम राम।